नमस्कार। अतिशय रगड़ करे जो कोई, अनल प्रकट चंदन से होई। कितना बढ़िया बात कहल बा। चंदन के गुण शीतलता बा। शीतल होला, ठंडा होला चंदन, लेकिन वो जब अतिशय रगड़ हो, खूब रगड़ दिए ओकरा के, एक दूसरा में एकदम रगड़ हो जाई, तो ओकरा में से आगे फेंक दी। ऐसे ई ऐसन चीज बतावल बा कि अति कोनो चीज के ना करे के चाही। जैसे एगो औरी कहल बा कि न अति वर्षा, न अति धूप, आ न अति बक्ता, न अति चुप। ज्यादा बरसात हो जाई तब वो दिक्कत बा, ना बरसात हुई तब वो दिक्कत हो जाई, धूप ज्यादा हो जाई तब दिक्कत बा, कम बोलतानी तब वो दिक्कत बा, ज्यादा बोलतानी तब वो दिक्कत बा। तो कोनो चीज के अति ना होके के चाही। बहुत ज्यादा कोनो चीज के एकरा मना कइल बा, ऐसे अति ना करे के चाही। हमेशा ध्यान देवे के चाही। भोजन करतानी, भोजने में जितना जरूरत बा उतना भोजन करी, प्रसाद पाई। आवश्यकता से अधिक, जरूरत से ज़्यादा भोजन कर ले परेशानी हो जाई। पानी पिए तनी आवश्यकता से अधिक ज़्यादा पिए लाग तो कहे के मतलब है कि अपना जीवन में हर चीज़ के बैलेंस बना के चले के चाही, समतुल्यता रखे के चाही, संयमित रहे के चाही। कभी भी कि कोनो क्षेत्र में अति कईल बहुत नुकसानदेह है। ऐसे शास्त्र में एक बहुत बढ़िया वर्णन कईल बा कि अतिशय रगड़ करे जब कोई, अनल प्रकट चंदन से हो। तो अति ना करे के चाही। जैसे कहल आदमी ना कि अरे तो एकदम अति कह के धऽ दिले बा। तो ये चीज पर हमेशा ध्यान देवे के चाही कि अपना जीवन में एक संयम से रखे के चाही, संयम से रहे के चाही। कोनो भी क्षेत्र में, कोनो भी विषय में अति ना करे के चाही। तो आज हमनी के भोजपुरिया भैया बहनी लोगन से निहोरा करतनी कि रउआ सब ये वीडियो के माध्यम से ये चीज़ पर हमेशा ध्यान दी कि कोनो भी क्षेत्र में, कोनो भी विषय में अति ना करी, बहुत ज़्यादा ओकरा के ना करी, बहुत ज़्यादा संपर्क भी ना रखे के चाही। बहुत ज़्यादा लगाव केहू से अगर हो गई लोग तो वही मोह पैदा हुई, वही स्वार्थ जब टकराई तब परेशानी हो जाई। तो ऐसे बहुत ज़्यादा लगाव ना केहू के रखे के चाही। जैसे कि स्थायी तेज के उबाना बहुत अपना के संयमित रखे के चाही। बहुत केहू के एकदम अपना के कि हम बहुत दिल से माने हमारे हवनी, ये तरह के भाव कभी ना रखे के चाही। दुख के कारण होला, अति में हो गई तो अति ना करे के चाही। लगाव बा, जुड़ाव बा, ठीक बा। जैसे प्लेटफार्म पर आदमी बा, बैठल बा, कि जेकर गाड़ी आइल अपन अपन गाड़ी में चढ़ी गई, चली गई, बात खत्म। बस भेंट मुलाकात हो गई। रउआ कहाँ से आइल बनी, रउआ कहाँ जाता नहीं, ये कुल हो गई, सर समाचार हो गई। मानवता बा, प्रेम भाव से बतिया लेहनी, एक दूसरा से मिल जुल लेहनी, लेकिन बहुत अपनापन ना, अति ना करे के चाही। जे के आपन दिल से कहबा उ तहार ना होई। सीधा बात, एकदम नीट एंड क्लीन, साफ सुथरा। बहुत ज़्यादा लगाव, जौने चीज़ से बहुत ज़्यादा लगाव हो जाई ना, वो जरवा मोह पैदा हो जाई। मोह पैदा हो जाई, जैसे लोभ पैदा हो जाई। अब या माया में एकदम पूरा बन्हाए लागल लोग। ऐसे मना कइल बा, अति सर्वत्र वर्जते। हमेशा अति के अपना जीवन में परहेज करे के चाहिए।
एकदम साफ लिखल बात ही सर्वत्र बरजते, सर्वत्र बरजते, सब जगह, एक ही जगह ना, सब जगह, हर क्षेत्र में अति नुकसानदायक बा, रउआ खातिर हानिकारक बा। ऐसे अपना जीवन में कभी भी कोनो क्षेत्र में कोनो विषय में अति ना करे। बहुत ज़्यादा ओकरा से जौन लगाव बा, जुड़ाव बा, ऊपर नियंत्रण रखी। जय जय भोजपुरी कार्यक्रम में हम भोजपुरिया भैया बहनी के ऐसा ही कुल नया नया चीज़ कुछ प्रयास करत रहिला कि कुछ ज्ञानवर्धन होखे आ जीवन संयमित बीते, संयम से रउआ सबके जीवन बीते, आनंदित से रही। कौनो चीज़ से बहुत ज़्यादा लगाव मत रखी, लगाव एक ही जगह रखल जाला जौन की सब केहू जानता, आ जान के अनजान बन रहेला। अगर लगाव रखे के बाद तो बस परमपिता परमेश्वर से लगाव राखी। वो अस्थाई लगाव हो, जेरा और सब कुछ देख रहल बा, रउआ के सब कुछ दे रहल बा, जे रउआ जीवन के पूरा पूरा जिम्मेवारी लेके चलता। परमपिता परमेश्वर से लगाव रखी। दुनिया में बहुत लगाव रखला से रुआ नुकसान बा। जय जय भोजपुरी, घर घर भोजपुरी कार्यक्रम में सबके स्वागत करतनी, नमस्कार करतनी, गोड़ लगतनी। प्रगतिशील भोजपुरी समाज जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। जय हो जय।